प्रीडेटर प्री पैरासाइटिज़म एंड म्यूचुरिज़म हाणे प्यारा ॿारो अॼु जेको असांजो टॉपिक आहे उहो ईअं आहे त जीअं मिसाल जे जी, तौर ते इहे सभु जानदार जेके आहिनि हिकु इन्हनि जो पंहिंजो ईको सिस्टम आहे हू पंहिंजे हिन ईको सिस्टम तहत जेके से आहिनि एनवायरमेंट जे अंदरु गॾिजी सॾिजी रहंदा आहिनि ऐं इहे जानवर जेके से ज़िंदगी गुज़ारण जे लाइ पंहिंजी ममूर ज़िंदगी गुज़ारण जे लाइ ख़ुराक हासिलु करण जे लाइ त अहिड़े तरीक़े सां जेको मिसाल जीअं वॾा जानवर हूंदा आहिनि उहे या त पाण खां नंढनि हिकु जहिड़नि जानवरनि खे खाईंदा आहिनि यानी पाण जहिड़नि ई हिकु जहिड़नि नंढनि जानदारनि खे खाईंदा आहिनि या वरी जेके शइ मुख़्तलिफ़ु जानवरनि खे खाए यानी शिकार कंदा आहिनि शिकार करे ऐं खाईंदा आहिनि जहिड़े नमूने सां शींह जेको सो आहे झंग जे अंदरु जेको सो आहे हरण खे बि खाईंदो आहे त अहिड़े तरीक़े सां जेके मुख़्तलिफ़ जानदार जेके जी से जी बाज जीअं बाज़ वग़ैरह जेको सो पाण खां नंढे पखी खे खाईंदो आहे ऐं ॿिली वरी जेका साहे झंग जे अंदरु कुए खे खाईंदी आहे त इहो हिकिड़ो हिकिड़ो सिस्टम आहे ऐं ॿिली खे वरी बगड़ खाईंदो आहे ऐं उन खे वरी जेको सो कुतो खाईंदो आहे उनखे त अहिड़े नमूने सां जेको इहो इन्हनि जो जेको फूड चैन असां खणी उनखे चई सघूं था त इहे जेके से जानदार जेके सेन इहो इन्हनि जो जेको तालुक़ु आहे इहो बायोलॉजिकल तालुक आहे इहो हिननि जे हयातियाती तालुक़ु आहे ऐं जेको जेको इन्हनि जी जेका प्रिडेशन जेका थींदी आहे इनवायरमेंट जे अंदरु इहा हुननि जे ज़िंदगी जे गुज़रण जो अहम ज़रियो आहे छो जो शिकार खां सवाइ या खुराक खां सवाइ जानवर जेको सो उहो नथो रही सघे कुझु असांजा जानवर अहिड़ा आहिनि जेके गाहखोर आहिनि यानी हरबी वर्ष आहिनि कुझु असांजा अहिड़ा जानदार आहिनि जानवर आहिनि जेके असांखे एनवाइरमेंट में मिलंदा आहिनि असांजे में त उहे जेके शइ आहिनि उहे कार्नी वर्ष आहिनि ठीकु आहे त जीअं मिसाल जे तौर ते जेके गोश्त ख़ुरा हूंदा आहिनि उन्हनि खे असां कार्निवर्स चवंदा आहियूं उहे जेको सो उन्हनि जो गुज़र गुज़रान जेको सो आहे माना उन्हनि जी जेका फूड जेका आहे ख़ुराक जेका सा आहे उहा गोश्त आहे त हू गोश्त खे हासिलु करण जे लाइ कंहिं बि जानवर जो जेको सो आहे शिकार करे सघनि था शींहं ॿकरी जो शिकार बि करे सघे थो मेंहिं जो शिकारु करे सघे थो झंग जे अंदरु कंहिं ढगी जो शिकारु करे सघे थो हरिणी जो शिकार करे सघे थो त अहिड़े तरीक़े सां जेको सो हू ज़ाहिर पंहिंजी ज़िंदगी खे सर्वाइव करण जे लाइ कंहिं न कंहिं जानवर जो जेको सो आहे जंहिं कंहिं बि कंहिं न कंहिं जानवर ते अटेक करे ऐं उनखे जेको सो आहे पंहिंजो करे ऐं खाईंदो आहे त जेको सो जानदारनि जूं आबादी में हिकु जहिड़ियूं जेको सर सरगर्मियूं जेके हूंदियूं आहिनि हू हुननि जी ज़रूरतनि खे पूरो करण जे लाइ पूरो करण जे लाइ हूंदियूं आहिनि ऐं हिननि जेको आहे जानदारनि जे ज़रूरतनि ऐं जानदारनि जो तमामु पाण में गहिरो तालुक़ु हूंदो आहे को बि जानदार बाहिनी तालुक़ु जे करे उन मां या त फ़ाइदो वठी सघे थो या उन मां नुक़सानु थींदो या वरी हुननि ते को असर बि कोन्ह थींदो जानदारनि जे विच में जेके बाहिनी तालुकात हूंदा आहिनि से हिननि क़िस्मनि जा हूंदा आहिनि हिकिड़ा हूंदा आहिनि शिकारी ॿिया हूंदा आहिनि शिकार यानि हुनजो शिकार जेके थींदा आहिनि ॿियो हूंदो टियों जेको आहे उनमें हूंदा आहिनि तफेलियत वारा यानी हिकु अहिड़ा जानदार बि आहिनि जेके ॿियनि ते इन इनसार कनि था ऐं के वरी अहिड़ा आहिनि उन्हनि में वरी ॿिटो तालुक़ु आहे पाण में यानी जेके हुननि जो बि जेको सो आहे मिसाल जेको मसालो आहे ख़ुराक जो उहो बि हल थी वञे थो ऐं साम्हूं जेको जानदार आहे उन खे बि फ़ाइदो थी वेंदो आहे त अहिड़े तरीक़े सां असां इन्हनि जे बारे में पढ़ंदासीं हाणे सभ खां पहिरियों पहिरीं असां अचूं था शिकार ऐं शिकारी ऐं शिकार वारो तालुक़ु यानी प्रीडेटर ऐं प्री, प्री रिलेशनशिप शिकार ऐं शिकारी वारे तालुक़ में शिकार जानदार सौ सुधो कई ॿिए जानदार यानी ये शिकार ते गुज़ारणु कंदो आहे इहो तालुक़ु शिकार लाइ नुक़सानकारु हूंदो आहे इन तरह से इन तालुक जो शिकार के जरिए नस्ल भी खत्म सके तो या मुकम्मल तरह से भी खत्म थी तो, जा मिसाल ये के तौर पर शह एक किस्म जो शिकारी हरण जो सो उन शिकार जैसे अटैक वे पोठा तो ये योजना जैंते अटैक थे पो यो प्री है जो शिकार करे पो यो प्रीडेटर है त अहिड़े नमूने सां जेको सो प्रीडेशन जो जेको सो अमल जेको सो आहे इहो अहिड़ी तरीक़े सां मुकमलु थिए थो हाणे असां अचूं था त ॿिया जेके जानदार आहिनि उहे कहिड़े तरीक़े सां जेको सो पंहिंजी लाइफ खे सर्वाइव करण जे लाइ जेको सो आहे शिकार कंदा आहिनि जीअं कुझु अहिड़ा जानदार हूंदा आहिनि तमामु घणा नंढा हूंदा आहिनि जेके पंहिंजे शिकारी शिकार जार्णे थियण वारे सां या पंहिंजे होस्ट यानी महिमान सां जार्णें�

वारो तालुक़ु चऊं था जेको हिकु जानदार खां ॿिए जानदार हिकु जानदार खां जेको सो हुन जिस्म मां रतु चूसे ऐं पंहिंजो जेको सो आहे गुज़रान कंदो आहे त अहिड़े तरीक़े सां जेको सो आहे इहो मछर जेको सो आहे पैरासाइटिज़म आहे यानी मुफ़्तख़ुरु आहे जेको इंसान जे जिस्म मां या जानवरनि जे जिस्म मां रतु चूसींदो आहे हुते ऐं पंहिंजो जेको सो लाइफ सर्वाइव कंदो आहे त अहिड़े तरीक़े सां ॿियो वरी जेको हिकिड़ो ॿिटो तालुक़ु थींदो आहे जंहिंखे म्यूचुअलिज़म चइबो आहे ॿिटे अ... तरफ़ी तालुक में जीअं मिसाल जे तौर ते ॿी हूंदी आहे माखी जी मख हूंदी आहे जेका रसु चूसींदी आहे या ॿियूं जेके शइ मखियूं जेके शयूं आहिनि उहे रस चूसींदियूं आहिनि या उहे जेको सो आहे माखी जूं मखियूं आहिनि उहे वरी जेको सो आहे कंहिंजो गुल जेके हूंदा आहिनि उन्हनि ते वेहंदियूं आहिनि पोइ उहो वरी जेको सो हिक ॿिए जे लाइ फ़ाइदेमंद हूंदियूं आहिनि जीअं मिसाल जे तौर ते माखी जी मख खे माखी हासिलु करण जे लाइ गुलनि जी ज़रूरत हूंदी आहे ऐं माखी जेका असांखे माखी मख जेका सा आहे नर गुलनि ते जॾहिं वेहंदी आहे त उन जा नर जुज़ा जेके से आहिनि पालनग्रहनि मादी जे गुलनि ते वेहण जे करे खणी वेंदी आहे ऐं तरह सां ॿूटे जे गुल में जेका आहे पॉल्यूशन वारो अमल थिए थो ऐं जंहिं करे ॿूटे जी नसली वाद कोन थी जीअं जी। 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 मिसाल जे तौर ते जॾहिं बि माखी जेका साहे मादी गुलनि जे वेहण वक़्तु उन जा जुज़ा नर नर गुलनि ते वेहण में जेको सोन जा जुज़ा जेका हूंदा आहिनि उहा खणी वेंदी आहे उहा वरी जॾहिं ॿिए कंहिं मादी जेको सो आहे गुल ते जॾहिं वेहंदी आहे त उते जेको सो आहे उन में जेके उन जा पॉल्युशन जा जेके जुज़ा हूंदा आहिनि उहो वरी उते जेको सो आहे उन खे कमु ॾींदा आहिनि यानी जेको उन में जेको जो जेको अमल थींदो आहे पॉल्यूनेशन जो अमल थींदो आहे ऐं पॉल्यूनेशन जे अमल जे करे उन्हनि जी नसली वाद पिणु थींदी आहे त अहिड़े तरीक़े सां माखी जे मख जो कई हिकु जेको गुल खां हिकु गुल ते हिकु नरगुल ते वेई वरी ॿिए मादी हे गुल ते जेको सो वेहण सां उन में जेका नसली वाद बि थींदी आहे ऐं इहो जेको सो हुननि गुलनि जे लाइ ॻुटनि जे लाइ तमामु फ़ाइदेमंदु चइबो आहे ऐं इहो जेको म्यूचुरिज़म जो सिस्टम जेको सो आहे इन में जेको आहे हिननि ॿिन्ही खे जेको सो आहे फ़ाइदो आहे जीअं मिसाल जे तौर ते माखी जे मख खे पंहिंजी खुराक मिली वञे थी ऐं जेको आहे जेका जेके गुल आहिनि उन्हनि जी नसली वाद पिणु थींदी रहे थी त अहिड़े तरीक़े सां ऐं ॿियो इहो आहे त जेकर मिसाल जे तौर ते जीअं मिसाल जे जी तौर को में वग़ैरह हूंदी आहे या डगी हूंदी आहे उन ते पाण अक्सर करे ॾिठो हूंदो त या त उन ते उनजी जेका मिसाल पुठी ते या उठ आहे उनजी पुठी ते, ते या जेको सो आहे उते जेको सो कुझु नंढा नंढा पखी वेठल हूंदा आहिनि कांउ हूंदा आहिनि या गेरा हूंदा आहिनि या अहिड़ा ॿिया बि पखी जेके से उन जे मथे जेके से वेठल हूंदा आहिनि उनजी पुठीअ ते वेठल हूंदा आहिनि पोइ उन्हनि मां नंढा नंढा जीत हूंदा आहिनि जीअं आहे आहे जऊ जंहिंखे चइबो आहे इहो आहे ऐं या जेको सो आहे उनमें का ॿिया अहिड़ा जानदार जेके नंढा नंढा जीत हूंदा आहिनि जेको उनजे जिस्म ते मौजूदु हूंदा आहिनि ऐं उन्हनि खे वरी जेको सो आहे उहो खाईंदो उन में इहो फ़ाइदो थींदो त उन जानवर जी जेका असां उहा जानवर खे फ़ाइदो थींदो छो जो उहो जानवर जो जेको सो रतु चूसींदड़ नंढा नंढा हूंदा आहिनि जवा वग़ैरह हूंदा आहिनि इहे जानवर बि बची वेंदो ऐं उन्हनि जी वरी खुराक ठही वेंदी आहे त इहो जेको म्यूचुअलिज़म जो सिस्टम जेको आम... आम... सो आहे इहो फ़ाइदेमंद आहे ऐं ॿियो तव्हां ॾिसंदा मिसाल जे समुंड जे किनारे ते वाघू वग़ैरह वॾा हूंदा आहिनि उहे सो वात फाड़ींदा आहिनि शिकार करे उनखां वात फाड़ींदा आहिनि वात विच में जेको सो आहे फासंदो आहे गोश्त वग़ैरह जेको सोंदो आहे उहो फासंदो आहे पोइ वात खे फाड़े ॿार कप ते अची करे वात खे फाड़े छॾींदा आहिनि पखी हुनजे अंदर बाक़ी त उनजे वात में घिरी वेंदा आहिनि ढरी वेंदा आहिनि ऐं

त इहे इहे जेके सेन पंहिंजी खुराकी ज़ंजीर ठाहींदा आहिनि जीअं मुख़्तलिफ़ जानदार जेके सेन पंहिंजो खाधो हासिलु कनि करण जे लाइ मुख़्तलिफ़ शयूं जेके सेनि मुख़्तलिफ़ क़िस्म जा शिकार जेके सेनि उहे इस्तेमालु कंदा आहिनि जीअं मिसाल जे तौर ते नंढे में नंढी सौ पहिरीं आहे सौ पहिरीं खे वरी को ॾेढर खाईंदो आहे ॾेढर खे को मिसाल कांउ खाईंदो आहे कांउ खे वरी को सिर खाईंदी आहे सिरण खाईंदो आहे या उन खे वरी को बाज़ खाईंदो आहे त इहो फूड चैन जेको सो इहो सिलसिलो मिसाल हलंदो आहे का जेका असां वॾी वॾी मच्छी हूंदी आहे नंढियूं मच्छियूं वरी, वरी, वरी पाणी में नंढा नंढा ॿूटा जेके से हूंदा आहिनि उन्हनि खे खाईंदियूं आहिनि नंढनि मच्छियुनि खे वरी वॾियूं मच्छियूं खाईंदियूं आहिनि त अहिड़े तरीक़े सां इहा फूड चैन जेका असां आहे उहा जानदारनि खे माहौल में जेका तमामु घुरबल हूंदी आहे ऐं उहे पंहिंजो ख़ुराक जेका हासिलु करण जे लाइ इहा जेके खाधे जी ज़ंजीर खे ठाहींदा आहिनि महिरबानी